presented by Aryan Recording. भगवान तुहे करन विचार डीजे मिठू राजा पटसोनी। एगो महाल हम पटैनी दोसर लेके बाफरार माल हम पटैनी दोसर लेके बाफरार सारा कोइल धइल भइल बा बेकार भगवान तुहे करना विचार सारा कोइल धइल भइल बा बेकार भगवान तुहे करना विचार मरले बायसन जगे फाटल बादरार मरले बायसन जगे फाटल बादरार सारा कोइल धइल भइल बा बेकार भगवान तुहे करना विचार सारा कोइल धइल भइल बा बेकार भगवान तुहे करना विचार सारा कोइल धइल भइल बा बेकार राजा पटसोनी। Presented by Aryan Recording. सारा कोइल धइल भइल बा बेकार उठवा गुलाब जैसन खिलता बाग जैसन मनवा के कैसे मनाई हो मरले उ खंजर जैसन लागल चोट जैसन मिले तो रद के दवाई हो उठवा गुलाब जैसन खिलता बाग जैसन मनवा के कैसे मनाई हो मरले उ खंजर जैसन लागल चोट जैसन मिले दर्द के दवाई हो बगले से गुजरत रहे सेंट वेंट मार बगले से गुजरत रहे सेंट वेंट मार सारा कोइल धइल भइल बा बेकार भगवान तुहे करना विचार सारा कोइल धइल भइल बा बेकार भगवान तुहे करना विचार सारा कोइल धइल भइल बा बेकार Presented by Aryan Recording. सारा कोइल धइल भइल बा बेकार राजा पटसोनी। राइटर राजेश जैसन बाटे उ फेस जैसन मनवा से नाही बुलाला हो बंसल विकास रहे परल पास रहे भागल रसिका वहाँ बुझाला हो राइटर राजेश जैसन बाटे उ फेस जैसन मनवा से नाही बुलाला हो बंसल विकास पर रहेला पास पर भागल रसिकवा बुझाला हो सुधीर समरिया बाटे भइले लाचार सुधीर समरिया बाटे भइले लाचार सारा कोइल धइल भइल बा बेकार भगवान जी करना विचार सारा कोइल धइल भइल बा बेकार भगवान तुहे करना विचार Recording by Aryan Digital Recording Studio, Amwa Damar Bazaar.